भोजपुरी ताज़ा खबर में आप सबके स्वागत बाटे। और भोजपुरी ताज़ा खबर की खबर बाटे कि एगो धमाका भोजपुरी में होके जा रहल बा। जी हाँ, आप सब सही सुनतनी। एगो भोजपुरी में बहुत बड़ धमाका होके जा रहल बा पवन सिंह और शिल्पी राज के साथ। अभी तक पवन सिंह शिल्पी राज के साथ कोनो गीत ना गौले रहे हैं, लेकिन सूचना के अनुसार ताज़ा खबर ई बाटे कि बहुत जल्द शिल्पी राज, पवन सिंह और विजय चौहान के ये ट्रिपल जोड़ी बहुत बड़ धमाका लेके आवता भोजपुरी संगीत खातिर, भोजपुरी दुनिया खातिर। तो बहुत जल्द धमाका होके वाला बा पवन सिंह, शिल्पी राज और विजय चौहान के। तो देखल जाओ कि धमाका कब तक होता। तो देखल जाओ भी धमाका कब तक होता। जहाँ तक उम्मीद बा, आशा बा, जहाँ तक खबर बाटे, बहुत जल्द पवन सिंह, शिल्पी राज और विजय चौहान के गीत मार्केट में लॉन्च होके जाता। देखल जाओ ये कयास लगावल जाता कि गीत बहुत बड़ बाटे, बहुत बड़ा प्लेटफॉर्म से रिलीज होके वाला बाटे। तो इंतज़ार करी ये गीत के, वो ब्लास्ट सॉन्ग के, जो पवन सिंह, शिल्पी राज और विजय चौहान के माध्यम से, पवन सिंह, शिल्पी राज और विजय चौहान के माध्यम से आवताटे। तब तक आप लाइक करी, सब्सक्राइब करी और चैनल के ढेर सारा कमेंट दी और ढेर सारा प्यार दी। देखत रही, सुनत रही ताज़ा भोजपुरी खबर।